नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहले बैतिहि व ज़ुर्रिय्यातिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल कदीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्ना अअतैनाकल कौसर फसल्लि लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। बरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाइरो, अज़ीज़ दोस्तों, अवां जे ख़िदमत गिरामी में अल्लाह ताला जल जलालहु अमन वालहु जे पाक कलाम जी 83 पारे मां नंढड़ी सूरत सूरह कौसर मूं तिलावत करण जी सआदत नसीब कई आहे। अल्लाह तबारक व तआला जल जलालहु अमन वालहु जे पाक कलाम जे इन नंढड़ी सूरत मुबारका में खुदा तबारक व तआला जल जलालहु अमन वालहु छा फरमायो आहे, कुछ जो कुछ फरमायो आहे वो अवां जे आॾो पेश करण जी कोशिश कयां थो। दुआ कयो अल्लाह ताला जल जलालहु अमन वालहु मूं गुनाहगार खे हक़ बयान करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। तव्हां असां सभिनी खे शाल रब करीम उन जे मथां अमल करण जी बि तौफ़ीक़ अता फरमाए। सभ खां पहिरियां बुनियादी ॻाल्हि तर्जुमे ॿुधाइण खां अॻु में अवां जी ख़िदमत में मां अर्ज़ु कयां त अल्लाह पाक जल जलालहु अमन वालहु जेतिरा बि नबी मोकिलिया उन्हनि सभिनि जे नबूअत जे मथां बहैसियत नबी हुजण जे असांजो ईमान आहे। यानी असांखे इहो क़बूल करणो पवंदो त सभु अल्लाह जा नबी बरहक़ नबी हुआ। उन्हनि नबियनि खे ख़ुदा ताला जेके किताब ऐं सहीफ़ा ॾिना हुआ उहे हाणे मनसूख़ थी चुका आहिनि। मनसूख़ बि ईअं थिया जो तक़रीबन ईअं सम्झो त उन्हनि जो हाणे वजूद ई दुनिया में नाहे। अल्लाह ताला जा नाज़ुल फरमायल किताब ऐं सहीफ़ा उन वक़्त ताईं जेसीं ताईं जंहिं नबीअ ते नाज़ुल पे थिया महफ़ूज़ भी हुया त मौजूद भी हुया। नबियन उन्हनि किताबनि जे रोशनीअ में पंहिंजे उम्मत खे
हिदायत, रस्तो सही ॾेखारण, हक़ जो पैगाम उन अल्लाह पाक जे नाज़ुल थियल कलाम जे रोशनी में ॿुधायो पिए ऐं पंहिंजे उम्मत खे हलाइण जी कोशिशि कयूं पिए। पर उहे नबी सगोरा यके बाद दीगरे जीअं हिन दुनिया मां हलंदा विया त उन्हनि जा उहे किताब, उहे सहीफ़ा, उहे शरीयतूं, उहे अहकाम उहे बि दुनिया मां ख़तम थी विया। पर जॾहिं अल्लाह ताला जल जलालू अमन वालू असांजे प्यारे नबी हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे रवानो फरमायो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ख़ुदा ताला ख़ातमुल अंबिया करे रवानो फरमायो। याने ॿियनि नबियनि खां पोइ कंहिं ॿिए नबीअ जे अचण जो इंतज़ारु रहंदो हो। अल्लाह ताला जो वाइदो बि हुयो त मां यके बाद दीगरे नस्लनि बाद नस्लनि हर क़ौम में नबी मोकिलींदो आहियां। पर जॾहिं असांजे नबी करीम जी ज़ात बाबरकात खे अल्लाह ताला रवानो फरमायो त अल्लाह ताला फरमायो मा कान मुहम्मदुन अबा अहदिम मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व खातमन नबिय्यीन। अल्लाह जे क़ुरान पाक वज़ाहत कई। अल्लाह ताला फरमायो त हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मां रब करीम आख़िरी नबी बणाए मोकिलियो आहे। महबूबन करीमन जे ज़ात बाबरकात खां बाद ॿियो नबी कोन ईंदो। रिसालत, नबूवत, शरीयत इते पूरी थी ऐं पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ला नबी बादी, मूंखां बाद नबी कोन ईंदो। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात जेकॾहिं चवनि हा ला रसूल आबादी त बि चई सघिया पे, पर पाण ईअं कोन चऊं त ला रसूल आबादी, पर पाण फरमायो ला नबी आबादी, मूंखां बाद नबी कोन ईंदो। इन जो मतिलबु इहो आहे त हर नबी रसूल न हूंदो आहे। रसूल उनखे चइबो आहे जेको साहिब शरीयत, साहिब किताब हुजे। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाइनि था त मां नफ़ी कई आहे त ला नबी आबादी, नबी कोन ईंदो। नबी उनखे चइबो आहे जेको साहिब शरीयत न हूंदो आहे, साहिब किताब न हूंदो आहे, बल्कि ॿिए रसूल जे शरीयत जो ऐं ॿिए रसूल जे किताब जो पाबंद हूंदो आहे। ॿिए नबीअ जे कानून जी तबलीग तरवीज कंदो आहे, हूंदो मुस्तक़िल नबी आहे। अल्लाह ताला हुनखे नबूअत ॾींदो आहे, पर उन सां गॾु इहो बि ज़रूरी आहे त उहो नबी ॿिए रसूल जे शरीयत जो ताबियो हूंदो आहे, मुतबियो हूंदो आहे। मिसाल तौरु मां तव्हांजे ख़िदमत में मिसाल छोटड़ो ॾियां त हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम जे ज़माने में संदुन भाणे जो हज़रत लूत अलैहिस्सलाम नबी हो। हज़रत इब्राहीम उलुल अज़म रसूलनि में आहे, छो त क़ुरान पाक ॿुधाए थो सुहफ़ इब्राहीम। अल्लाह ताला हज़रत इब्राहीम खे सहीफ़ो अता फरमायो हो, साहिब शरीयत ऐं साहिब किताब, रिसालत जो मालिक आहे। पर हज़रत लूत अलैहिस्सलाम बि अल्लाह जो नबी आहे, पर हज़रत लूत जो कमु कहिड़ो हो त पंहिंजी शरीयत, पंहिंजो कानून, पंहिंजे तरफ़ खां कुझु न, जो कुझु बि माण्हुनि खे तबलीग कंदो हो सो हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम जे शरीयत वारी तबलीग कंदो हो। नबी ज़रूरु आहे, नबूवत जो मालिक ज़रूरु आहे, पर उनखे अल्लाह जो हुकुम हो त तूं इब्राहीम ख़लीलुल्लाह जे शरीयत जी तरवीज कर। अला हाज़ल क़ियास, अहिड़े तरीक़े सां ॿिया अल्लाह जा नबी आया जेके रसूलनि जा ताबियो हुआ। त तव्हां इहा सम्झी वियो त रसूल साहिब शरीयत ऐं साहिब किताब हूंदो आहे, नबी रसूल जो ताबियो हूंदो आहे जेको रसूल जे आंदल पैगाम खे ख़ल्क़ ताईं पहुचाईंदो आहे। नबी पाक फरमायो ला नबी आबादी, साहिब शरीयत, साहिब किताब रसूल त कोन ईंदो, पर जेकॾहिं ॿिए कंहिं नबीअ जो मुतबिउ हुजे, ताबेदार सॾाए, नबीअ जो ग़ुलाम सॾाए, नबीअ जे शरीयत ते हलण जी कोशिशि करे ऐं ईअं चवे त मां मुस्तक़िल नबी न आहियां, ॿिए नबीअ जे शरीयत खे ऐं रसूल जे शरीयत खे नाफ़िज़ कंदो आहियां, नबी पाक फरमाइनि था त मूंखां बाद अहिड़ो नबी बि कोन ईंदो। बस मूं ते रिसालत बि ख़तमु आहे, मूं ते नबूअत बि ख़तमु आहे। अल्लाह ताला जे प्यारे हबीब पाक अलैहिस्सलाम खां बाद काफ़ी अहिड़ा फितना पैदा थिया जन पाण खे नबी सॾायो। हुज़ूर जे ज़माने पाक में हिकिड़ो शख़्स हो मुसैलिमा कज़्ज़ाब,
जंहिं नबूअत जी दावा कई हुई, महबूबन करीमन जे हिन दुनिया मां विसाल खां बाद मुस्तक़िल तरह पाण खे नबी सॾाई। काफ़ी सारा अहिड़ा नवां नवां मुस्लमान जेके नवां इस्लाम में दाख़िल थिया हुआ ऐं हुन जे इलाइक़े में रहंदा हुआ, तन खे मुर्तद बणाए काफ़िर बणाए छॾियो हुई। उन सां सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला अन्हु जंग कई, हू क़त्ल थी वियो, जहन्नम जे हवाले थी वियो। पर उहो सिलसिलो पोइ बि हलंदो रहियो। हाणे वेझे ज़माने में 1901, 2, 3 इन दौरा अॼु खां तक़रीबन 95 साल अॻु में मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी बि नबूअत जी दावा कई। उहो ख़बीस चवंदो हो त मां नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जो ग़ुलाम आहियां, मुंहिंजो नालो आहे ग़ुलाम अहमद, नबी करीम जो ग़ुलाम आहियां। पर जे इंसान जो वजूद हूंदो आहे, उहो हलंदो आहे, उन जो सायो ज़मीन ते पवंदो आहे, पाछो हुन जो इंसान जे वजूद जो पवंदो आहे। इंसान जो वजूद धार आहे, पाछो धार आहे, पर उहो पाछो वजूद खां जुदा न आहे। सम्झो था अलाए न? पाछो त आहे पर उहो इंसान न आहे, पर इंसान खां जुदा बि न आहे। तंहिंजे करे उहो चवंदो हो त मां नबी पाक मुहम्मद करीम जे नबूअत जो पाछो आहियां, ज़िल्ली नबी आहियां, मूंखे बि नबी करे मञो। हुज़ूर जेको चयो आहे त नबी कोन ईंदो, सो माना मुस्तक़िल शरीयत जो मालिक नबी कोन ईंदो। मां नबी आहियां, नबी पाक जे शरीयत खे हलाइण लाइ आयो आहियां। मां नबी आहियां, नबी सॾायां थो। हालांकि नबी पाक जी ज़ात बाबरकात ज़िल्ली बुरूज़ी हर क़िस्म जे नबीअ जो इनकार फरमाए, तरदीद फरमाई आहे त ला नबी आबादी, कंहिं बि क़िस्म जो मुखां नबी पाक में कोन थो अची सघे। नबी पाक जी ज़ात बाबरकात आख़िरी नबी आहे जेको नबी पाक खां नबूअत जी दावा बाद में करे, सो काफ़िर आहे, मुर्तदा, इस्लाम खां ख़ारिज आहे। उन ख़बीस खे मुस्लमाननि ललकारियो, उन ख़बीस सां मुक़ाबला थिया, उन जी तरदीद कई वई। अल्लाह तबारक व तआला उन खे शिकस्त ॾिनी। हज़रत पीर ख्वाजा मेहर अली शाह साहब गोलड़े वारो रहमतुल्लाह अलैह, उन सां लाहौर में मुक़ाबलो थियो, मुनाज़रे में शिकस्त खाई वियो। बाद में वरी मुबाहिलो थियो, मुबाहिले में हो बीमार थी पियो। 8 ॾींहंनि जे अंदरि दस्तनि जे बीमारी में काकूस जे अंदरि मरी वियो। मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त अॻियां जेके बि नबी पे आया, महबूब पाक जे ज़माने पाक ताईं हिकु नबी खां पोइ ॿिए नबीअ जे अचण जो इंतज़ारु हो, लेकिन असांजे प्यारे नबी करीम जे ज़ात बाबरकात खां बाद ॿिए कंहिं नबी जो इंतज़ारु ई कोन्हे। असांजो नबी कामिल नबी आहे, असांजो दीन कामिल इस्लाम ई दीन आहे। उन जो दलील इहो आहे त असांजे नबी पाक खे जेके बि अल्लाह जे ज़ात बाबरकात वटां इनाम मिलिया, कमालात मिलिया, भलायूं मिलियूं, उहे कसरत सां मिलियूं। कसरत बि एतिरी जो ॿिए खे इन्हनि जे मिलण जो गुमान ई नथो करे सघिजे। जेतिरी भलाई असांजे नबी करीम सां आहे, एतिरी ॿिए कंहिं ते भलाई कान थी आहे। हर मामले में अवां गौर कंदो, जे मुस्तफ़ा जो शान ॾिसो त सभिनि खां शान में वॾो, जे महबूब जे उम्मत जो तादाद ॾिसो त सभिनि जे उम्मत खां रसूलुल्लाह जी उम्मत घणी। जेकॾहिं नबूअत जो दौर ऐं ज़मानो ॾिसो त ॿियनि जा कंहिंजा 30 साल, कंहिंजा 5 साल, कंहिंजा 15 साल, कंहिंजा 100 साल, कंहिंजा 50 साल। वॾे खां वॾो दौर हो हज़रत नूह अलैहिस्सलाम जो 950 साल। पर अल्हम्दुलिल्लाह असांजे महबूब जे नबूअत खे अॼु 1400 साल गुज़री विया आहिनि। नूह अलैहिस्सलाम जा 950 साल, उन खां अञा बि मथे 450 साल हबीब पाक जो, अञा 450 साल खां बि कुझु मथे अरसो गुज़रियो आहे। अञा ख़ुदा खे क़यामत कॾहिं आणी आहे? मुंहिंजे मुस्तफ़ा जी नबूअत ऐं रिसालत क़यामत ताईं हलंदी रहंदी। हर मामले में अवां ॾिसो त नबी पाक अलैहिस्सलाम जे ज़ात बाबरकात खे जेके बि इनाम मिलिया, भलायूं मिलियूं,
कसरत सां मिलियूं, घणियूं मिलियूं, वध खां वध मिलियूं, हर लिहाज़ सां, शान सां, मान सां, मर्तबे सां, ज़माने जे लिहाज़ सां, उम्मत जे कसरत जे लिहाज़ सां, हत्ता कि अल्लाह पाक जी ज़ात नबी करीम खे ऐं उन जे उम्मत खे इहे इनाम नसीब कया जो महबूब जे उम्मत खे अमल जो जेतिरो सवाब मिलंदो एतिरो कंहिंखे कोन थो मिले। अमल थोरो, सवाब घणो। इहो बि हुज़ूर करीम जे ज़ात सां ऐं उन जे उम्मत सां ख़ुदा जी ख़ासि भलाई आहे। हाणे इन सिलसिले में मूंखे तव्हांजी ख़िदमत में 2-3 ॻाल्हियूं अर्ज़ु करणियूं आहिनि। 15 शाबान जी राति अचण वारी आहे। इन मुनासिबत सां मां तव्हांखे क़ुरान हदीस जे रोशनी में कुझु चवां थो। टाइम जुमे जो तमामु महदूद आहे, सियारे जी मौसम ॾींहुं नंढड़ो थी वियो आहे। हाणे दुरूद पढ़ो त मां आयत जी माना तव्हांखे ॿुधाए छॾियां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह ताला जल जलालहु व मन वालू पंहिंजे पाक कलाम इरशाद फरमायो, इन्ना अअतैनाकल कौसर फसल्लि लिरब्बिका वन्हर इन्न शानिअका हुवल अबतर। इन्ना आतैनाकल कौसर, ऐ प्यारा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां तोखे कौसर ॾिनो आहे। फसल्लि लिरब्बिका वन्हर, पंहिंजा महबूब पाक ऐं मुंहिंजा महबूब पाक तूं अल्लाह पाक जी नमाज़ पढ़ ऐं कुर्बानी कर। इन्न शानिअका हुवल अबतर, मुंहिंजा महबूब जेको तुंहिंजो दुश्मन आहे उन दुश्मन खे मां अल्लाह पाक बेनसुल करे छॾियो आहे, बेबुनियाद बणाए छॾियो आहे। उन जो सिलसिलो ख़तम थी वेंदो तो मुहम्मद करीम जो सिलसिलो क़यामत ताईं हलंदो। इहा नंढड़ी सूरत आहे जंहिंजो तर्जुमो तव्हां थोरनि लफ़्ज़नि में ॿुधो। इन्ना आतैनाकल कौसर, असां तोखे कौसर ॾिनो आहे। फसल्लि लिरब्बिका वन्हर, पंहिंजे रब जे लाइ निमाज़ पढ़ ऐं पंहिंजे रब जे लाइ कुर्बानी कर। इन्न शानिअका हुवल अबतर, तुंहिंजो दुश्मन जेको आहे सो पाड़ पटियल आहे। मां हिते कौसर जी माना कौसर कई आहे। जेके लफ़्ज़ क़ुरान जा आहिनि उहे लफ़्ज़ मां वरिता आहिनि। तफ़सीरनि इन जूं मुख़्तलिफ़ मानाऊं लिखियूं आहिनि। कौसर मां मुराद नहर बि आहे। नबी करीम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइनि था, कौसर हिकिड़ी जन्नत में नहर आहे जेका ख़ालिस मां मुहम्मद करीम खे ख़ुदा अता कंदो। हज़रत आदम खां वठी ईसा अलैहिस्सलाम ताईं 1.25 लख नबी आहिनि, पर कंहिं बि नबीअ खे नहर कौसर कान मिलंदी। इहा सिर्फ़ु मुंहिंजे लाइ आहे। हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, उन जे कौसर जे किनारनि जे मथां प्याला रखिया पिया आहिनि, प्याला नूर जा प्याला। या रसूल अल्लाह केतिरा आहिनि? पाण फरमाइनि था जेतिरा आसमान में सितारा आहिनि। अलैहा कीज़ानुन, सरकार फरमाइनि था उन जे मथां प्याला रखिया आहिनि, कौरा रखिया आहिनि, पाणी पीअण जा थांव रखिया आहिनि। का अदद नुजूम समाए, हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था जेतिरा आसमान में सितारनि जो तादाद आहे एतिरा उन कौसर वारनि प्यालनि ऐं थांवनि जो तादाद आहे। या रसूल कंहिंजे लाइ आहिनि? पाण फरमाइनि था कौसर मुंहिंजे लाइ, मुंहिंजे उम्मत जे लाइ। ये प्याला मां मुहम्मद भरींदो भरींदो पंहिंजे उम्मत खे प्यारींदो वेंदुसि। पाण फरमाइनि था जंहिं हिकिड़ो दफ़ो इहो प्यालो पीतो हूंदो तंहिंखे सारी ज़िंदगी वरी उञ कान लॻंदी। हिकिड़ो प्यालो पीए मस्त मए बेदार गर्दद नीम शब, मस्त साकी रोज़ महशर बा मिदाद। मुंहिंजा दा दुनिया में जेकॾहिं को माण्हू प्यालो पीअंदो आहे कलाक ॿ कलाक उनखे लज़त महसूस हूंदी आहे, शरबत जी थधाण महसूस थींदी आहे, उनखे लज़त आराम ईंदो आहे। आख़िर नेठि उहा लज़त राति आधी खां पोइ ख़तम थी वेंदी या फजर खां पोइ ख़तम थी वेंदी। मस्त साकी रोज़े महशर बा मिदाद, पर साकीअ कौसर जे हथां जंहिंखे प्यालो मिली वञे उहा त क़यामत जी त पोइ ॻाल्हि आहे, पर जंहिंखे दुनिया में मिली वेंदो आहे सो क़यामत जे ॾींहं ताईं बि वरी होश में न ईंदो।
एॾो ढावल हूंदो, एॾो हुनखे मुहबत जो नशो चढ़ी वेंदो जो उन नशे में हमेशह चूर लॻो पियो हूंदो। त नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, उन कौसर ते मां बीठो हूंदुसि, उहे प्याला भरे उम्मत खे पियारींदो वेंदुसि। हबीबन करीम जी ज़ात फरमाइनि था, हिकिड़ो दफ़ो जेको पीअंदो सो क़यामत ताईं को न उञारो थींदो। इहा बि वॾी ॻाल्हि, वॾो शरफ़ आहे। इहो बि नबी करीम जे उम्मत जे लाइ ख़ुसूसी इनाम आहे जो अल्लाह ताला पंहिंजे महबूब जे उम्मत खे अहिड़ी नेमत नसीब फरमाए। कंहिं बि नबी खे न मिले, असांजे नबी खे हा मिले, ऐं नबी पाक जे सदक़े वरी गुनहगारनि खे उम्मत खे बि मिले। हिते हिकिड़ो मसइलो आहे, उहो ॿुधायां त पोइ अॻिते हलां। आसमान जे सितारनि जे तादाद जी तव्हांखे ख़बर आहे? भला को ख़बर लही सघे थो? हिकिड़े ॾियारे नबी करीम जी ज़ात बाबरकात पंहिंजे घर में वेठा आहिनि, राति जो टाइम आहे, बेतकल्लुफ़ी जे आलम में हज़रत उम्मुल मोमिनीन आयशा सिद्दीक़ा जेका नबी पाक जी पाक घरवारी आहे, मोमिननि जी माउ आहे, ख़ुदा जे हबीब जे झोलीअ में कंधु मुबारक रखे सुती पई आहे। हबीब करीम जी ज़ात बाबरकात पंहिंजे घरवारी सां राज़ो न्याज़ जूं ॻाल्हियूं करे रहिया आहिनि। ख़ुदा जो हबीब वेठो आहे, बीबी साहिबा सुती पई आहे, हबीब पाक जे झोली मुबारक में बीबी साहिबा जो मथो मुबारक आहे, अखियूं खुली वयूं, आसमान ते नज़र हली वई। बीबी साहिबा नबी पाक खां पुछे थी, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेतिरा आसमान में सितारा आहिनि एतिरियूं कंहिं बि अव्हां जे उम्मतीअ जूं नेकियूं आहिनि? पुछे केरु थो? मोमिननि जी माउ, नबी जी घरवारी, जंहिंजे लाइ क़ुरान चवे लस्तुन्न का अहद मिनन निसा। ओ नबी जूं घरवारियूं, तव्हां दुनिया में कंहिं बि औरत जहिड़ियूं न आहियो, तव्हां सभिनि खां मथां आहियो, छो त तव्हांखे झोली नसीब थी आहे रसूलुल्लाह जी। उहा पुछे थी, हाणे तव्हां खां मां वरी थो पुछां, अवां मां कंहिंखे बि ख़बर आहे त तुंहिंजे भर में जेको वेठो आहे उन जूं नेकियूं केतिरियूं आहिनि? कंप्यूटर ज़रिए को हिसाब लॻायो। हिकु त नेकी अहिड़ी शइ आहे जो उन नेकीअ जो पतो बाने खे पाण खे बि कोन लॻंदो आहे, हलंदे हलंदे बेसाख्ता अणॼाणाईअ में हुन खां अहिड़ी चङाई थी वेंदी आहे जो हू हुनखे चङाई बि कोन सम्झंदो आहे, पर अलाह ताला दफ़्तर में सवाब लिखी छॾींदो आहे। सम्झो था अलाए न? माना ख़ुदि नेकी करण वारे खे बि ख़बर कान्हे, सिर्फ़ नेकीअ जी ख़बर ख़ुदा खे आहे। कंहिंखे ख़बर आहे? अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात खे नेकीअ जी ख़बर आहे। हदीस पाक में तव्हां ॿुधो आहे, आलमनि खां त इंसान जे कुल्हनि जे मथां मलाइक वेठा आहिनि, नेकी लिखंदा आहिनि, ॿिया वरी गुनाह लिखंदा आहिनि। मुंहिंजे हबीब पाक जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, के अहिड़ियूं नेकियूं बि आहिनि जो उन्हनि कुल्हनि वारनि मलाइकनि खे बि ख़बर कान हूंदी आहे। छो त होए जेके मलाइक कुल्हनि ते वेठा आहिनि, मामूर आहिनि, इहे उहा नेकी लिखंदा जेका अमली तरह फेल सां ज़ाहिर ज़हूर थींदी लिखंदो। पर हिकिड़ी दिलि जी नेकी आहे, दिलि जो हुन सां दिलि सां ताल्लुक़ आहे। अल क़ल्बु बैन इस्बैइर रहमान, दिलि इंसान जी अल्लाह पाक जे कब्ज़े में आहे। दिलि जी नेकी बि सवाब आहे, इंसानु नेकी करे त सवाब लिखबो आहे, पर नेकी नथो करे, नेकीअ जो इरादो थो करे, अल्लाह जी ज़ात बाबरकात उहो बि सवाब में शुमार फरमाईंदो आहे। दुरूद बुलंद आवाज़ सां मुंहिंजे नबी जे पढ़ंदा हलो। वरी बि मुंहिंजे हबीब ते दुरूद, अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि वसल्लम। हाणे ॾिसो, तवज्जो आहे अलाए कोन्हे? नेकी अहिड़ी आहे जो कंहिंखे बि पतो न आहे, सवाइ अल्लाह जे कंहिंखे बि पतो। हाणे नबी पाक जी घरवारी का नौज़ बिल्ला चरी, हुनखे इन मसइले जी ख़बर कान्हे। हिकिड़े शाहपुर जे मौलवीअ खे ख़बर आहे, मौलवी तव्हांखे ॿुधाए थो त नेकीअ जी ख़बर ख़ुदा खां सवा ॿिए खे कान्हे। सम्झो था अलाए न? मूंखे ख़बर आहे त ख़ुदा खां सवा ॿिए खे कान्हे ख़बर। नबी करीम जी ज़ात बाबरकात जे घरवारी खे इहा ख़बर कान हुई।
हुजूर करीम जी उम्मत का थोड़ी त कान्हे, मशरक़ खां मग़रिब ताईं, शिमाल खां जुनूब ताईं, महबूब जे ज़माने में ई परे परे ताईं मुस्लमान थी विया हुआ। अलाए किथे को हज कंदो हूंदो, किथे ज़कात ॾींदो हूंदो, किथे नफ़िल पढ़ंदो हूंदो, किथे को तहजुद पढ़ंदो हूंदो, किथे को क़ुरान जी तिलावत कंदो हूंदो, किथे को ख़ैरात कंदो हूंदो, किथे को रात जो जागी ज़िक्र में मशगूल हूंदो। हुजूर खे कहिड़ी ख़बर? को हुजूर वटि हर हिक जो रिकॉर्ड आहे छा? नबी करीम हर हिक जा अमल लिखे थो छा? त अब्दुल रहीम केतिरा अमल कया, साईं मोहम्मद आज़म केतिरा अमल कया, साईं अब्दुल गफ़ूर केतिरा अमल कया, साईं मौला बख्श केतिरो अमल कयो, कहिड़ी ख़बर नबी खे? अमल मुंहिंजो मूंसां, नबी खे कहिड़ी ख़बर? सभु को पंहिंजे में वेठो आहे। नबी करीम जी ज़ात बाबरकात खां अहिड़ो सुवाल छो थी करे? ओ मुंहिंजा अदा मञणो पवंदो, तस्लीम करणो पवंदो। ॿिनि ॻाल्हि मां हिकिड़ी ॻाल्हि मञ, या त बीबी साहिबा खे ख़बर कान हुई, या वरी ॿिए नंबर ते तोखे इहा ॻाल्हि मञणी पवंदी त बीबी साहिबा जो अक़ीदो आहे, उम्मुल मोमिनीन जो अक़ीदो आहे, आशा मोमिन आशा सिद्दीक़ा जो अक़ीदो आहे त उम्मत जे अमल खां मुहम्मद मिठो वाक़िफ़ आहे। ॿिन्ही मां हिकिड़ी ॻाल्हि त ज़रूरु थींदी। पर तव्हांजो ईमान आहे, ॿिन्ही मां जेका बि मञो, मां तव्हांखे ॾंडो खणी मञायां त न बाबा फलाणी ॻाल्हि मञो, उहा तव्हां ते थो छॾियां। अव्हां पंहिंजे ईमान खां फ़ैसिलो वठिजो। वणेव त बीबी आशा सिद्दीक़ा खे नऊज़ बिल्लाह बे इल्मु सॼो, उन वीचारी खे ख़बर ई मसइले जी कान हुई, अहिड़ो मसइलो थी पुछे जेको बेकार आहे। या वरी चओ त नबी पाक जी घरवारी सॼे जहान जे औरतुनि खां आलिम औरत आहे। उनजो अक़ीदो आहे त मुंहिंजे नबी खे उम्मत जे अमलनि जी ख़बर आहे। तॾहिं त पई पुछे न, या रसूल अल्लाह, अव्हां जे उम्मत जा अमल हिन सितारनि जेतिरा आहिनि? हिकु ॻाल्हि। ॿिए नंबर में बीबी साहिबा खे इहा बि ख़बर हुई, बीबी साहिबा जो इहो बि अक़ीदो हो त नबी पाक खे उम्मत जे अमलनि जी त ख़बर आहे, पर नबी करीम खे सितारनि जे तादाद जी बि ख़बर आहे त आसमान में सितारा केतिरा आहिनि। बीबी साहिबा इहो बि ॼाणे थी त नबी खे इहो बि मालूम आहे। छो त मुंहिंजा अदा मूंखे न ख़बर हूंदी त हे सेर आहे ऐं हे अलाए सेर आहे, अलाए अधु सेर आहे, त मां माप कोन करे सघंदुसि। माप मां तॾहिं कंदुसि ताराज़ी में जॾहिं मूंखे वट जी ख़बर हुजे त हीउ बि सेर आहे, हीउ बि सेर आहे। हाणे हेॾो बि सेर विझ, हेॾां बि सेर विझ, ताराज़ी खण त गनो सिधो थी पवंदो। इहा आहे न साईं? काठी सिधी बीहंदी, उहा गन जेको आहे ताराज़ी जो सो सिधो बीहंदो। पर जेकॾहिं हिन पासे हुजे अधु सेर ऐं हेॾां हुजे सेर त हीअं थी वेंदो कमु। हाणे बीबी साहिबा थी चवे, या रसूल अल्लाह, तूं ॿुधाए त उम्मत जा, तुंहिंजे उम्मत जा अमल तोरे ॿुधाए त आसमान जे सितारनि जेतिरियूं कंहिंजूं नेकियूं आहिनि। नबी पाक जो नालो खणंदो, साईं हो केरु आहे? नबी से फरमाइनि था, वो हज़रत अमीर उमर आहे। केरु आहे? हज़रत। जेतिरा आसमान जा तारा एतिरियूं हज़रत अमीर उमर जूं नेकियूं। बीबी साहिबा चुप थी वई, पाण सम्झी विया। आशा ॾुखी लॻी थी? न क़िबला ॾुखी कान थी लॻे। छा ॻाल्हि आहे? क़िबला मूं पे भायो त एतिरियूं नेकियूं मुंहिंजे बाबे जूं हूंदियूं, एतिरियूं नेकियूं मुंहिंजे बाबे जूं हूंदियूं। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, आशा अमीर उमर जूं सभई नेकियूं हिकिड़े पासे, तुंहिंजे बाबे अबू बकर जी हिकिड़ी नेकी हिकिड़े पासे। सुभान अल्लाह, वाह रहमत वारा नबी तो ता कुर्बान वञा। पाण फरमाइनि था, अमीर उमर जूं सभु नेकियूं हिकिड़े ताराज़ी जे पुड़ में विझ, ऐं तुंहिंजे बाबे अबू बकर सिद्दीक़ जी हिकिड़ी नेकी। या रसूल अल्लाह, कहिड़ी? पाण फरमाइनि था, उहा जेका गार वारी राति मां मुहम्मद सां गॾु गुज़ारी हुई, उहा हिकिड़ी नेकी हुनजी हज़रत अमीर उमर जे तमामु नेकियुनि खां मथे आहे। हज़रत अमीर उमर जूं आसमान जे सितारनि जेतिरियूं नेकियूं आहिनि, पर तुंहिंजे बाबे जी हिकिड़ी नेकी हुनखे मारियूं बीठी आहे, बाक़ी वाह बता फरमायो आहे। हाणे हिन आयत करीमा में अल्लाह ताला फरमाए थो, इन्ना आतईनाकल कौसर, ऐं प्यारा नबी असां तोखे कौसर ॾिनो आहे। हिते कौसर जी माना नहर बि मुराद आहे, पर मुंहिंजा अदाकनि तफ़सीरनि ईअं बि लिखियो आहे, कौसर कसीर मां वरितल आहे, कौसर कसरत मां वरितल आहे। अल्लाह ताला फरमाए
फरमाए तो इन्ना आतैना कल कौसर, ऐ मुंहिंजा प्यारा हबीब पाक असां तोखे हर नेकी, हर भलाई, हर सवाब, हर भले कम जी कसरत नसीब कई आहे। एतिरो कंहिंखे बि असां कसरत सां सवाब अजर दर्जो मक़ाम मर्तबो कोन ॾिनो आहे जेतिरो तो मुहम्मद करीम खे मिलियो आहे। सलात बुलंद आवाज़ सां हबीब करीम ते। जिब्रील अलैहिस्सलाम खुदा जे दरबार में अर्ज़ो करे, या अल्लाह मूंखे मोहलत ॾे। मौला पाक फरमायो मोहलत आहे तोखे, तुंहिंजे दिल जे इरादे जी जिब्रील मूंखे ख़बर आहे छाजी तो मोहलत वठी। अर्ज़ थो करे मौला तोखे मालूम आहे पर मां अर्ज़ थो कयां, चओ मालूम आहे चओ। या रब करीम मुंहिंजो इरादो थी पियो आहे त मां 1000 साल तुंहिंजी बीही इबादत कयां, 1000 साल तोखे सजदो कयां, 1000 साल मां रुकू कयां, 1000 साल वेही मां रब पाक तुंहिंजी इबादत कयां। ॿी रिवायत में ईंदो आहे जिब्रील थो चवे या रसूल अल्लाह 4000 साल बीही तुंहिंजी इबादत कयां, 4000 साल तुंहिंजो रुकू कयां, 4000 साल तोखे सजदो कयां, 4000 साल मां वेही तो रब जी इबादत कयां, मूंखे मोकल मिले। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए जिब्रील तो ता सभु कम माफ़ आहे, मां अल्लाह जी भली इबादत कर। रिवायतुनि में ईंदो आहे जिब्रील 16000 साल ख़ुदा जी इबादत में मसरूफ़ रहियो। 4000 साल बीठो आहे, 4000 साल रुकू में वियो, 4000 साल सजदे में वियो, 4000 साल वरी वेही कुऊद में अल्लाह तबारक व तआला जल जलालहू अमन वालू जे ज़ात बाबरकात जी वेही इबादत कई। 4000 ये 4 माना 16000 साल थी विया। घणा हज़ार साल थी विया था? 16000 साल। जब 16000 साल खां बाद फारिग थियो त अल्लाह ताला फरमायो जिब्रील तुंहिंजी तमामु वॾी इबादत आहे। जिब्रील अर्ज़ो करे या रब हाओ पर तुंहिंजे नेक महिरबाननि जे आॾो कुझु बि न आहे। 16000 साल इबादत बराबरि घणी आहे, पर जेके तुंहिंजूं महिरबानियूं आहिनि, तुंहिंजा इनाम आहिनि, तुंहिंजा थोरा आहिनि, तुंहिंजा मुते करम आहिनि, ऐं तूं रब आहे, तुंहिंजी रबूबियत जे आॾो इहा 16000 इबादत कुझु बि कान्हे। हक़ीक़त इहा आहे इंसान जे मथे में जेतिरा वार आहिनि एतिरा साल कंहिंखे मिलनि ऐं एतिरा साल रुगो रब जी इबादत करे त बि ख़ुदा जे ज़ात बाबरकात जे इबादत जो हक़ अदा नथो करे सघे। कंदो अदा? पर जिब्रील खे ख़ुदा ताला फरमायो जिब्रील तुंहिंजी वॾी इबादत आहे 16000 साल। चई हाओ किबरा। रब ताला फरमाए थो तोखे 16000 साल जो सवाब आहे, तोखे वॾो अजुर मिलंदो, तुंहिंजो वॾो मक़ाम मर्तबो आहे। पर जिब्रील ॿुधी छॾिजांइ आख़िरी नबी जंहिंजो नालो मुहम्मद मुस्तफ़ा आहे दुनिया जे तख़्ते ते जमल ईंदो, मां उनखे दुनिया ते रवानो करे हुनखे उम्मत नसीब फरमाईंदुसि। उन हबीब जे उम्मत खे के रातियूं साल में मां अल्लाह ताला अहिड़ियूं अता कंदो हा जो मुंहिंजे महबूब जो उम्मती जेकॾहिं उहा हिकिड़ी राति जाॻंदो त तुंहिंजे 16000 साल जे इबादत खां सवाब घणो कमाए वेंदो। मुंहिंजे महबूब जी उम्मत सां वरी मुंहिंजी इहा ख़ासि महिरबानी आहे, अहिड़ी महबूब जी उम्मत अचे पई, जवान अचे पियो। चओ सुभान अल्लाह। ओ जवान अचे पियो जो उन जवान जे उम्मत खे ई मां एॾो अजुर अता कंदुसि जो तुंहिंजी 16000 साल जी इबादत हिकिड़े पासे ऐं मुंहिंजे महबूब जे उम्मत जो उम्मती उहा हिकिड़ी राति जाॻंदो, उनजो सवाबु उनखे हिकिड़े पासे। महराज की शब मालूम हुआ आलम को तेरी रिफ़अत का पता। मुंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ख़ुदा जेका उम्मत ॾिनी, मुंहिंजे महबूब करीम को शान वारो आहे न साईं, शान वारो। एॾो त हबीब जो शान आहे। महराज की शब मालूम हुआ आलम को तेरी रिफ़अत का पता है, कदमों के नीचे अर्शे उला सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह है, कदमों के नीचे अर्शे उला सुबहान अल्लाह
सुबहान अल्लाह, है कदम के नीचे अर्शे उला, सुबहान अल्लाह सुबहान। सॼो जहान अल्लाह जो, मुंहिंजा प्यारा दोस्त हेठा, काबो बि हेठा, पर हताक ख़ुदा जो अर्श बि हेठा, मुस्तफ़ा अर्श जे मथां बीठो आहे। शान आहे या नाहे? है कदम के नीचे अर्शे उला, सुबहान अल्लाह सुबहान, है कदम के नीचे अर्शे उला, सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह। हज़रत जिब्रील अर्ज़ करे या इलाहुल आलमीन, उहा सालनि मां कहिड़ियूं कहिड़ियूं रातियूं हं जेको पंहिंजे हबीब जे उम्मत खे तो नसीब फरमाईंदे। रब पाक फरमायो उन्हनि मंझां ॿ रातियूं हिकिड़ियूं बि आहिनि, हिकिड़ी रमज़ान जे 27 जी राति, ॿी शाबान जे 15 जी राति। हे जेको शाबान हले पियो, सुभाणे ने ॿिए ॾाढ़े ॿी राति टी राति खां पोइ अल्हम्दुलिल्लाह घणो करे अंगारे जी राति आहे। ईअं साईं, सूमर जे ॾींहुं अंगारे जी राति अचे थी, इहा 15 शाबान जी राति आहे। इन जो नालो आहे लैलतुल बरात। छा आहे नालो साईं? बरात। माना अल्लाह पाक जे हबीब फरमायो आहे, मां इन जो नालो थो रखां लैलतुल बरात, माना छोटकारे जी राति। इन हिकिड़ी राति में जेकॾहिं को मुस्लमान जागी निमाज़ पढ़े, इबादत करे, नफ़िल पढ़े, ॾींहं जो रोज़ो रखे, नबी पाक जी ज़ात बाबरकात फरमाइनि था 15 जे ॾींहं जे रोज़े रखण वारे खे सॼे साल जे रोज़े जो सवाब मिलंदो आहे। इन राति में 50 नफ़िल पढ़ण वारे खे सॼे साल जे नफ़िल पढ़ण जो सवाब मिलंदो आहे। मख़सूस तरीक़ो ॾांहुं अचेव त ठीकु आहे, न त पोइ जीअं अचेव तीअं बि जाइज़ आहे। अलहम्द शरीफ़ पढ़बो पहिरीं रकात में, 2 रकातुनि जी नियत कबी। नियत कयमि नमाज़ 2 रकातूं नफ़िल वास्ते अल्लाह ताला जे, बसि। जीअं आम नमाज़ पढ़बी आहे वज़ू करे, उन खां पोइ अलहम्द पढ़बो पहिरीं रकात में। ॿी रकात में अलहम्द शरीफ़ खां बाद में इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र, लैलतुल क़द्र ख़ैरुम मिन अल्फ़ शहर, तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूहु फ़ीहा बिइज़्नि रब्बिहिम मिन कुल्लि अम्र, सलामुन हिय हत्ता मतलअल फ़ज्र। ॿी रकात में वरी अलहम्द खां बाद कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बस रकात पूरी थी ॿई। पहिरीं रकात में इन्ना अंज़लना, ॿी रकात में कुल हुवल्लाह शरीफ़। पर के असांजा अहिड़ा बि दोस्त वीचारा हूंदा जेके इन्ना अंज़लना यादि नाहे, छो त हर हिक खे त यादि कोन्हे न साईं। ऐं हाणे तव्हां अॼु खां शुरू थियो त कोशिशि कंदो यादि त करे वेंदो, पर अछी ॾाढी त यादि कोन कई, हाणे तूं कहिड़ो खफ़ो कंदे। शौक़ु आहे त का वॾी ॻाल्हि न आहे। जंहिंखे न ख़ुदा नवाज़ींदो आहे त मां हाणे ताज़ो हिकिड़े किताब में पढ़ियो, खिपरे पे वियासीं जलसो हो, ईअं हिकिड़ो किताब खणी खयुमि। किताब खणी मां चवणु पढ़ंदो वञा, मुतालो कंदो वञा, ईअं हिकिड़ी ॻाल्हि खोलियमि, ॾिठमि त हिकिड़ो बुज़ुर्ग हो हज़रत अबू मुहम्मद अब्दुल्लाह, बेरूत जो बुज़ुर्ग हो। ज़ाल खे चयईं मथां रमज़ान थो अचे, क़ुरान शरीफ़ तूं खोले वेहो, मुंहिंजे दौर खे ॿुधो त जीअं मुंहिंजो पको आया कचो आहे, ख़बर पवे त मां मुसल्लो पढ़ी सघां। माई चयो वेहो, फजर जी निमाज़ पढ़ी ज़ाल मुड़ुसु वेठा आहिनि, माई नाज़रा पढ़ियल आहे, क़ुरान खोले वेठी आहे। अबू मुहम्मद अब्दुल्ला क़ुरान पाक अलहम्द खां शुरू करे वन्नास ते वञी पहुतो। माई ॾिसंदी ॿुधंदी वई, जंहिं महिल क़ुरान जो ख़तमु पूरो थियो त महिल माईअ क़ुरान ठपे मुड़ुस खे चयो हाणे मुंहिंजो बि ॿुध। अकुल कमु करे थो? माई छा चयोसि त हाणे तुंहिंजो त ॿुधो त माण्हू मुंहिंजो बि ॿुध। हैरत में अची वियो, छा थी चवे? चई अल्हम्दुलिल्लाह तूं पढ़ंदो वे, मां ॾिसंदी हुअसि, मूंखे बि यादि थी वियो आहे। इहे बि त रूह हुआ न साईं, इहे बि दिलियूं हुयूं, इहे बि कल्ब हा। एॾो हिर्स हो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात, उन्हनि जा कल्ब शफ़ाफ साफ़ आईने खां वधीक पाक बणाया हा। हज़रत इमाम शाफ़ई जो ॿियो हिकिड़ो वाक़ियो आहे, उहो बि हैरत जहिड़ो आहे। इमाम शाफ़ई बगदाद पियो वञे, उठ वारे खे चई बाबा उठ काहे आहे? जीअं अॼुकल्ह पाण टैक्सी कंदा आहियूं, टैक्सी बाबा मूंखे नवाब शाह छॾे आ, शहदादपुर छॾे आ, टैक्सियूं पियूं हलनि। अॻे उठ घोड़ा टैक्सी हलंदा हुआ।
जत खे चई अबा, चई जी साईं। अबा मुंहिंजे लाइ उठ त काहे या? चई हाज़िर साईं। इमाम साहब उठ खे बाबा घणो किरायो वठंदे? उन ज़माने जो सस्तो दोसे 5 दीनार। बाबा हे 5 दीनार वठ, मूंखे बगदाद छॾे आ। उठ वारो बिस्मिल्लाह करे उठ ते अॻियां वेठो, इमाम साहब पुठियां वेठो। जंहिं महिल रवाना थिया, इमाम शाफ़ई रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, उठ वारा कम हुजई त ॿुधाइजां, न त मूंसां ॻाल्हाइजां, न मूंसां ॻाल्हाइजां न, मां पंहिंजे कम में आहियां। चएसि मां तोसां कोन थो ॻाल्हायां। इमाम साहब रहमतुल्लाह अलैह उठ जे पोएं खाने में वेठो आहे। जत जट बहराड़ी जो वीचारो जंहिंखे का ख़बर कान्हे का। इमाम साहब रहमतुल्लाह अलैह पुठियां क़ुरान शुरू कयो आहे, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन। ईअं पढ़ंदो हुयो। इमाम साहब बगदाद शरीफ़ ताईं पहुतो आहे। हिकिड़ो ख़तम पूरो कयईं, ॿियो ख़तम पूरो कयईं, टियों ख़तम पूरो कयईं। इमाम साहब रहमतुल्लाह अलैह 6 ख़तम पूरा कया। घणा साईं? जंहिं महिल लथा बगदाद में, अबा भाड़ो मिली? चई हा साईं भाड़ो मिली वियो। हाणे तोखे मोकल आहे, वञ। चई क़िबला अलाए छा पे पढ़ी, अलाए कहिड़ा शाइर पे पढ़ियई, अलाए कहिड़ा कसीदा पे पढ़ियई। इमाम साहब फरमाए थो तुंहिंजो हुन में छा वञे? चवे थो कुझु बि कोन वञे, पर जेको पढ़ियो थी मूंखे ख़बर न आहे, ॿुध त ॿुधायां। इमाम साहब रहमतुल्लाह अलैह चवे थो छा थो चवीं? वेही रहियो आहे। उहो ॼट जाहिल बहराड़ी जो जत वीचारो अलहम्द खां वन्नास ताईं सॼो क़ुरान ॿुधाए थो वञे पियो। इमाम साहब जे अखियुनि मां पाणी वही पियो। इमाम साहब हुनखे भाकुर पाए चयो, ओ अदा चरिया, तूं थो चवीं त अलाए कसीदो पढ़ियो थम, अलाए शेर पढ़ियो थम, तोखे मुबारक हुजे तो अल्लाह जो क़ुरान यादि करे छॾियो आहे। यानी हुनखे इहो बि शूर कोन्हे को त क़ुरान अलाए छा, ईअं सफ़ा को दुदस्तो ॼट हो, पर हुनजे क़ल्ब खे ख़ुदा अहिड़ो त सुहिणो बणायो हो जो इमाम साहब पढ़ी वियो त हुनखे सॼो ख़ुदा जो क़ुरान यादि थी वियो। इन्ना अंज़लनाह का वॾी ॻाल्हि आहे। हिमत कयो, जुम्मो, छंछरु, आचर, सूमर, 4 ॾींहं पिया आहिनि, 2 अखर यादि कयो त इन्ना अंज़लनाह यादि थी वेंदी। पर भला जे यादि नाहे त हबीबन चयो आहे त वरी बि मुंहिंजे उम्मत लाइ आसानी आहे, 2 रकातुनि में कुल हुवल्लाह पढ़ बेड़ा ई पार थी वेंदा। अलहम्द खां पहिरीं रकात में पोइ बि कुल हुवल्लाह, 2 रकात में बि अलहम्द खां बाद कुल हुवल्लाह, ॿिन्ही जॻहियुनि ते पढ़ंदो वेंदे ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात पंहिंजे हबीब जे सदके ओतिरो ई सवाब अता फरमाईंदो आहे। हिन राति जी अहमियत कहिड़ी आहे? दुरूद पढ़ त ॿुधायां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात मा फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीम। ये उहा रात आ जंहिं रात में मां रब करीम जी ज़ात बाबरकात पंहिंजे हर हिकु हिकमत वाले कम जो फ़ैसिलो फरमाईंदो आहियां। पंहिंजे हर हिकु हिकमत वारे फेल जो फ़ैसिलो कंदो आहियां। अल्लाह ताला जो को बि फेल हिकमत खां ख़ाली न आहे। फेलुल हकीम या ला यखलू अल हिकमत, हकीम जो को भी कम हिकमत खां ख़ाली न आहे। रब ताला फरमाईंदो आहे 15 शाबान जी रात थींदी आहे, 14 जो सिज लहंदो आहे, 15 जी रात शुरू थींदी आहे। अल्लाह ताला फरमाईंदो आहे मां पंहिंजे ख़ुसूसी रहमत जो नुज़ूल आसमान दुनिया खां हेठि ज़मीन जे वेझो अची कंदो आहियां। ख़ुदा मकान खां पाक आहे। ईअं कोन्हे को त हितड़े आहे हुतड़े न आहे, या हुन मकान में ख़ुदा है ॿिए हंधि न आहे। न, ख़ुदा मक़ाम खां पाक आहे, मकान खां पाक आहे। ला मकानी ख़ुदा जी ज़ात बाबरकात आहे। अल्लाह तबारक व तआला जल जलालहू अमन वालू फरमाए थो मुंहिंजी ज़ात जिथे आहे उते ई आहे, पर मां पंहिंजी रहमत खे ख़ासि तरह सां लाहे बाननि जे मथे ते अची बीहारींदो आहियां। सिज लहण खां वठी करे सुबुह जे आज़ान जे टाइम ताईं, बाख फुटीअ जे टाइम ताईं, सुबुह साद कथण जे टाइम ताईं, याने 15 जे सिज उभरण खां अॻे अॻे अल्लाह ताला फरमाईंदो आहे मां ऐलान कंदो आहियां आहे को बीमार, बीमारीअ खां निजात जी दुआ घुरे त बीमारी लाहियांसि। आहे को कर्ज़ी, कर्ज़ जी माफ़ी घुरे त कर्ज़ माफ़ कयांसि। आहे को गुनाहगार, अॼु गुनाहनि जी माफ़ी वटे त गुनाह माफ़ कयांसि। आहे को बे औलाद, मां रब करीम का औलाद घुरे
त मां उनखे औलाद अता फरमाया। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाईंदो आहे, उन अल्लाह जा मलाक लही ईंदा उन जी सुवाल खे लिखंदा वेंदा। अल्लाह ताला फरमाईंदो आहे बानो जेका बि दुआ घुरंदो आहे असां मां मक़बूल फरमाईंदो आहियां। ऐं बान्हे जे लाइ ईंदड़ साल जी बजट ठहंदी आहे। हुकूमतूं बजट ठाहींदियूं आहिनि न, हर हिकु माण्हू बि पंहिंजे हाल सारूं पंहिंजी बजट ठाहींदो आहे। ज़मींदार चवंदो आहे यार मुंहिंजी 5 लख आमदनी आहे, लख रुपियो रखां थो घर जे रिपेयरिंग लाइ, बाक़ी 4 लख रुपियो रखां थो पंहिंजे ज़मीन जे ॿिज भाण कलर दवा लाइ, बाक़ी बचा 2 लख। उन 2 लखनि में बाबा 50,000 लटे कपिड़े शादी मुरादी जे लाइ, बाक़ी 1.5 लख उन मज़ा हेतिरा पैसा पेट्रोल जे लाइ, हेतिरा पैसा फलाणे कम लाइ। साल बि पूरो पंहिंजे बजट सां आहिस्ते आहिस्ते ख़र्च करे साल पूरो थींदो वरी ॿियो फ़सुलु हलाए ॾींदो। सम्झो था हलाए न? हुकूमतूं बि ठाहींदियूं आहिनि बाबा खंड आहे 19 रुपया 18 रुपया, ईंदड़ साल 98 में थींदव 24 रुपया। अलाह शल पनाह जे। जज साहब, वज़ीर आज़म साहब, सदर साहब विड़ी ॿिनि त वञी फ़हको कयो। बाक़ी आहे हिकिड़ो, इन जो बि वारो अलाए कॾहिं थो अचे। बहरहाल दुआ कयो त ख़ुदा ताला असांजे मुल्क खे बचाए, असांजो मुल्क सलामती सां हले। असांजे मुल्क में अल्लाह ताला हर नेमत ॾिनी आहे, फसल कणक ॿिज कलर भाण हर शइ पाकिस्तान में, तेल ताईं हर शइ पाकिस्तान में आहे, फ्रूट सब्जियूं फल ख़ुदा ताला माला माल मुल्क खे कयो आहे। पर मुंहिंजा दा अहिड़ा जरका वेठा आहिनि, जरका खाई पेट पंहिंजा भरिया अथनि। ग़रीब अवाम रोज़ ग़रीब आहे, हे रोज़ शाहूकार थींदा वञनि। दुआ फरमायो ख़ुदा ताला असांखे असांजे अमलनि जी अञा घणी सज़ा न ॾिए। इहो ॾोह मुंहिंजा अदा न को अथव नवाज़ जो, न को माईअ बेनज़ीर जो। ॾोह सभु असांजो पंहिंजो जो असांजा अमाल अहिड़ा ख़राब आहिनि। हुज़ूर फरमायो आहे आमालुकुम अम्मालुकुम, अव्हांजा जहिड़ा अमल हूंदा अहिड़ो तव्हांखे हाकिम ख़ुदा ॾींदो। असां केतिरा नमाज़ी आहियूं, असां केतिरा हलाल खोर आहियूं, असां केतिरा शरीफ़ आहियूं, असांखे बि ओड़ा ई मिलंदा न। नमाज़ जे वेझो कोन, शराब पीऊं, चर्स पीऊं, आफ़ीम पीऊं, व्याज खाऊं, नऊज़ बिल्लाह धीऊं जवान थी वञनि विहारे छॾियूं, शरीयत पाक जे ख़िलाफ़ वञूं, ख़ुदा जा घर बर्बाद लॻा पिया आहिनि, मस्जिद में सजदे जे लाइ तयारु कोन आहियूं। बाक़ी उमेद रखियो वेठा आहियूं त असां ते हज़रत अमीर उमर जहिड़ो हाकिम अचे। छो तो ते अमीर उमर जहिड़ो हाकिम अचे? तूं पहिरीं पाण खे सुधार त हज़रत उमर जहिड़ो ख़ुदा हाकिम मोकिलई न। तूं पाण सुधरियो ई कोन, पोइ तुंहिंजे मथां हाकिम भला किथां ईंदा? तंहिंजे करे हीअ जेका बि मुसीबत असां ते आहे असांजे अमलनि जी आहे। डिश जो ॾिसो कारो मुंहुं, मुल्क जो खानो ख़राब थी वियो आहे, उघाड़ूं फिल्मूं पियूं हलनि, उहो घर ख़ाली न आहे जंहिंजे मथां लानत जो खारो टंगियो न पियो आयो आहे या न आहे? अदा हर घर जे मथां इहो मुसीबत टंगी पई आहे। उघाड़ा फिल्म हलन पिया, उघाड़ियूं ॻाल्हियूं हलन पियूं, शरीयत मुहम्मदी जो नऊज़ बिल्लाह मज़ाक थी रही आहे। पाकिस्तान में अलल ऐलान खुल्लम खुल्ला शराब जा दुकान खुली रहिया आहिनि। छा मुसलमान वरी उन मुल्क में शराब जो दुकान? बहानो कहिड़ो? चइसे पुरसूमल जे नाले परमिट आहे, नाले हिंदूअ जे। छो त हिंदुनि खे बाबा जाइज़ आहे, खपाए वठे वापराए वरी मुसलमान पियो। ओ मुंहिंजा सोणा, ईअं कोन थींदो जो लेबल लॻाइण सां तूं मुसलमान बणिजी वेंदे। पंहिंजे मथां लेबल त लॻा, पर हुन सां सचो मुहम्मदी थी ॾेखार त ख़ुदा राज़ी थी पवई। अलाह ताला शर असांजे अमलनि जे मथां का महिरबानी फरमाए। त अर्ज़ु पे मां कयो त बजट पेश कई वेंदी आहे। अलाह ताला फरमाईंदो आहे त हर इंसान जे लाइ जेको बि दुनिया जे तख़्ते ते इंसान आहे, मां 15 शाबान जे राति फ़ैसिलो कंदो आहियां। कहिड़ो फ़ैसिलो कंदो आहियां? त ईंदड़ साल हिन खे रोज़ी केतिरी मिलंदी, ईंदड़ साल हिन ते कहिड़ा ॾुख ईंदा, ईंदड़ साल हिन खे कहिड़ियूं ख़ुशियूं थींदियूं, ईंदड़ साल हिन जे मथां कहिड़ियूं मुसीबतूं ईंदियूं, ईंदड़ साल में हिन खे अलाह ताला कहिड़ा अजर सवाब अता फरमाईंदो। हो नाम आमाल में ख़ुदा तबारक व तआला पंहिंजे तरफ़ां बाने खे जेको अता कंदो आहे, सो उन राति लिखंदो आहे। रब थो चए बाना तूं राति जाग, दुआ घुर त तुंहिंजे दफ़्तर खे धोई नेकी लिखी छॾियां, भलाई लिखी छॾियां, बरकत लिखी छॾियां, सवाब लिखी छॾियां, अजुर लिखी छॾियां। मूंखां घुरंदो वञ, तूं घुरंदे घुरंदे थकिजी पवंदे, पर मां ॾियण वारो रब थकबो ई कोन आहियां। मुंहिंजा सोना, इहा राति सुम्हण जी न आहे, इहा राति जागण जी आहे। अफ़सोस इहो आहे जो इन राति वरी असांजा मुस्लमान फटाका छोड़ींदा आहिनि।
ख़बरदार पंहिंजे कंहिं पुट खे जेके 5 रुपया बि फटाके जे लाइ ॾिना थी त पंहिंजे लाइ दोज़ख जी बाहि थो ख़रीद करे। पंहिंजे औलाद खे सेखार सम्झाए। अलाह चवंदो आहे त बाना इन राति दुआ घुर त मां बाहि दोज़ख जी विसायां ऐं तूं वरी घर जे मथां बाहियूं पियो ॿार। इहो हिंदुनि जो रिवाजु आहे, ग़ैर मुस्लमान जो रिवाजु आहे। हो होली ऐं ॾियारी कंदा आहिनि, पोइ होली ऐं ॾियारीअ जे रातनि ते हू फटाका छोड़ींदा आहिनि। मुस्लमाननि चयो त हिंदू कनि था, असां बि छो न कयूं। हाणे कल्ह राति मां कराची में हुउसि, निंड न आई, अहिड़ा धमाका, मुंहिंजे ख़्याल में त को छा बमबारी पई थियल आहे छा। आराम फिटी वियो, पर शुक्र अल्हम्दुलिल्लाह जो असांजे शाहपुर में न ठड़को कोन ॿुधो अथसीं। अलाह सही असांखे तौफ़ीक़ अता फ़रमाए। अव्हां जो फ़र्ज़ु आहे पंहिंजे औलाद खे सही राह ते हलाइण जी कोशिशि कयो। को बि अहिड़ो ग़ैर कमु शरई ग़ैर शरई कमु हुनखे न ॾियो जो हुतां जी औलाद बाहि ॿारे, नाटक कनि, राति जो फूकणा उछलनि या ठकाव कढनि या को ॿियो तरीक़ो शरीयत पाक जे ख़िलाफ़ु कनि। इहा राति जाॻण जी आहे, क़ुरान पढ़ण जी आहे, दुरूद पढ़ण जी आहे, निमाज़ तस्बीह पढ़ण जी आहे। जेकॾहिं अञा बि टाइम बचई त पोइ क़ब्रिस्तान में वञी इबरत हासिल कर। पंहिंजे अज़ीज़नि क़रीबनि खे वञी ख़त्मो बख़्श, पंहिंजे माइटनि खे, पंहिंजे पीउ माउ खे, पंहिंजे दोस्तनि खे। अञा बि जेकॾहिं तोखे टाइम बचे त मुंहिंजा प्यारा दोस्त अलाह जो क़ुरान खोले वेही सुबुह ताईं तिलावत कर। पर भला जे निंड वरा वई थी त हरू भरू जाॻण बि ज़रूरी कोन्हे को। कुझु जागी तोखे निंड परेशान थी करे त भली आराम बि कजां, पोइ सुतासे सूहन निंड इबादत तन जी। जेकॾहिं नेक नियती सां कुझु वक़्तु जागी जागी अलाह अलाह करे तोखे निंड वराए सुम्ही पए त बि ख़ुदा ॾिसण वारो आहे। ख़ुदा तबारक व तआला तोखे सुम्हण खां बाद में बि सवाब अता पियो फरमाईंदो। दोस्तो अज़ीज़ो, 15 शाबान जी राति बरकत वारी राति आहे, बरात जी राति आहे, छुटकारे जी राति आहे, अलाह अलाह करण जी राति आहे, ख़ुदा खे यादि करण जी राति आहे, नफ़ल पढ़ण जी राति आहे, क़ुरान करीम जे तिलावत जी राति आहे। ऐं इन राति अलाह साईं चवंदो आहे त मां सभिनि खे बख़्शींदो आहियां, पर 3 माण्हू न बख़्शींदो आहियां। उहा ॿुधाए पोइ दुआ घुरूं। वक़्तु बि पूरो थियो। सलात बुलंद आवाज़ आहे। वरी सलात अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना मौलाना मुहम्मद व आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि। ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात फरमाईंदो आहे त 15 शाबान बरात जी राति आहे। मां इन राति में हर हिकु गुनाहगार खे बख़्शींदो आहियां, 3 माण्हू न बख़्शींदो आहियां। सहाबा किराम अर्सा कनि या रसूल अल्लाह पहिरा पहिरो ॿुधा केरा? पाण फरमाइनि था मुदमिनुल ख़म्र, शराबी। शराबी खे बि इन राति माफ़ी कान मिलंदी आहे। पोइ सही हिन जो को तरीक़ो? सरकार फरमाइनि था सची दिलि सां आइंदह जे लाइ तौबह करे त वरी शराब जे वेझो न वेंदुसि त मां अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात इन राति में माफ़ कंदो आहियां, जे न त शराबी खे बि माफ़ कोन कंदो आहियां। या हबीब अल्लाह, ॿियो कहिड़ो बदबख़्त आहे? पाण फरमाइनि था ॿियो उहो शख़्स आहे जो कंहिं दुनिया जे मामले ते, दीन ते न, दुनिया जे मामले ते कंहिंजे पंहिंजे पाड़ेसरी भाउ खां नाराज़ आहे। दुनिया जे कंहिं मसइले जे करे पंहिंजे भाउ सां नथो ॻाल्हाए। अज़ीज़ आहे, क़रीब आहे, पाड़ेसरी आहे, क़ौम वारो आहे, मुस्लमान भाउ आहे, घर घर में गॾु आहे, पर ईअं नाराज़गी थी पई आहे। कॾहिं ॿारनि जी नाराज़गी, कॾहिं कहिड़ी नाराज़गी, गुफ़्तगू पाण में बंदि आहे, न खाइणु न पीअणु न गुफ़्तगू। अलाह ताला फरमाईंदो आहे 2 भाउर पाण में नाराज़ आहिनि, मां रब बि नाराज़ आहियां, मां इन्हनि खे बि माफ़ कोन कंदो आहियां। तंहिंजे करे अलाह ताला जो वाइदो आहे त इन राति खां अॻे पंहिंजे भाउ खे राज़ी कर, परचा त तूं उनखे परचा त मां वरी तोसां परची वञा। 3 शख़्स नबी पाक जी ज़ात खां पुछियो वियो आहे, या रसूल अल्लाह केरा? पाण फरमाइनि था आकुल वालिदैन, जेको पंहिंजे माउ ऐं पीउ जो बेफ़रमान हूंदो आहे, अबे अम्मा खे नाराज़ करण वारो हूंदो आहे, पीउ ऐं माउ जी बेअदबी कंदो आहे। इन राति बि अल्लाह ताला उन बेअदब खे माफ़ कोन कंदो आहे। इन जो फ़र्ज़ु आहे त पीउ माउ जा पेर पकड़े, पीउ माउ खे राज़ी करे। हुज़ूर सही फरमाइनि था जेकॾहिं अबो अम्मा नाराज़ थी मरी विया त उन जो आसान तरीक़ो आहे, पाण फरमाइनि था इन राति उन्हनि जे क़ब्र ते वञी कुल पढ़े, क़ब्र वारा पीउ माउ हुन ते राज़ी थी वेंदा। जेरा हन ज़िंदा हन त वञी माफ़ी वठ, जे मरी विया हन त उन जे मज़ार ते वञी, क़ब्र ते वञी कुल पढ़ी दुआ घुर, मग़फ़रत जी दुआ घुर, ख़ुदा जो कलाम हुनखे बख़्श। हुज़ूर करीम अलैहिस्सलाम फरमाइनि था ख़ुदा ताला हुनखे माफ़ फरमाए छॾींदो आहे। अलाह ताला असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए, इन राति में इबादत करण जी, जाॻण जी तौफ़ीक़ अता फरमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। या अल्लाह असांजा गुनाह माफ़ फरमा, या अल्लाह असांजूं ख़ताऊं माफ़ फरमा,
या अल्लाह असांखे शबे बरात जागण जी तौफ़ीक़ नसीब फरमा। या अल्लाह इन रात में असांजी इबादतूं मंज़ूर ऐं मक़बूल फरमा। मुंहिंजा मौला असांखे हर बुराईअ खां बेहयाईअ खां बचाए, असांखे शरीयत मुहम्मदी ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमा। रसूलुल्लाह जे पाक सुन्नतुनि खे ज़िंदा करण जी तौफ़ीक़ नसीब फरमा। असांजा सग़ीरा ऐं असांजा कबीरा सभई गुनाह माफ़ फरमा। असांखे मौला आसमान ऐं ज़मीन जे मुसीबतुनि खां पनाह ॾे। मुंहिंजा मौला असांखे इम्तिहान खां बचाए, पंहिंजे हबीब जी मुहब्बत नसीब फरमा। मदीने शरीफ़ जी हाज़िरी नसीब फरमा। बैतुल्लाह शरीफ़ जी हाज़िरी नसीब फरमा। बिबरकत अल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सल्लम। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। जे सुन्नत न पढ़िया सुन्नत पढ़ी अठे।